जय जोहार संगवारी हो। आज हमन बनाबो नवरात्रि स्पेशल भंडारा वाला दानेदार अउ रसीला सूजी के हलवा। आज मैं आप मन ला वो सारे टिप्स और ट्रिक्स बताहूँ संगवारी हो, जेकर ले आप मन के सूजी के हलवा ह ठंडा होए के बाद भी सूखय नहीं, एकदम मुलायम और रसीला रही। अउ साथ म आज हमन बनाबो सूखा काला चना, जेहर नवरात्रि के समय हलवा के साथ मिलथे ना, वही। एला आप मन अष्टमी और नवमी के दिन प्रसाद के रूप म बना सकत हव। त चलो, एला बनाना शुरू करथन। सूखा काला चना बनाए बर मैं हर इहाँ एक कटोरी सूखा चना ले हव। एला मैं हर रात म बढ़िया से धो के पानी म भिगा दे रहें। आप मन देख सकत हव, चना ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन एकर पानी ला छान के अलग कर लेबो। ये देखो संगवारी हो, मैं हर चना के पानी ला छान ले हव। ए हर लगभग 250 ग्राम के करीब चना हे। अब हमन कुकर ले लेबो अउ ओमा 2 ग्लास पानी डाल लेबो। बहुत ज़्यादा पानी के एमा बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, काबर कि हमन सूखा चना बनात हन। ये हमन पानी डाल ले हन अउ अब एमा फुलोए वाला चना ला डाल लेबो। अउ अब एमा डाल लेबो 1 छोटे चम्मच नमक, जेकर ले चना हर जल्दी उबल के तैयार हो जाही अउ साथ म चना के अंदर तक बढ़िया से नमक के स्वाद आही। अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला गैस म रख देबो। अब एला कम आंच म तीन सीटी होत ले उबालबो। त जब तक चना हर पकत हे, तब तक हमन चना बर एकदम बढ़िया वाला मसाला तैयार कर लेथन। सबले पहली कटोरी म 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर। मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि हमन बाद में एमा हरी मिर्ची भी डालबो। आधा चम्मच गरम मसाला पाउडर, आधा छोटे चम्मच अमचूर पाउडर, एकर ले चना म एकदम खट्टा नमकीन वाला स्वाद आही। आधा छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर। आप मन देखे होइहा संगवारी हो कि जो भंडारा वाला काला चना होथे, ओहर एकदम चटपटा से रहिथे, त हलवाई वाला मन ओमा काली मिर्च जरूर डालथे। अउ अब हमन एमा स्वाद अनुसार नमक डाल देबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला एमा नमक ला कम ही रखना हे, काबर कि हमन चना ला उबालत समय भी नमक के इस्तेमाल करे रहेन। अउ अब हमन एमा डाल देबो 2 चम्मच पानी, बहुत ज़्यादा नहीं, सिर्फ 2 चम्मच ही पानी। बहुत झन मन का करथे कि सूखा मसाला ला डायरेक्ट डाल देथे, जेकर ले मसाला जो है वो जले के डर रहिथे। लेकिन जब आप मन ये तरीका ले पेस्ट बना के रखहू अउ फिर मसाला ला डालहू, त एकर ले चना म स्वाद भी बढ़िया आही अउ मसाला हर जले के भी डर नइ रही। अउ अब हमन के चना भी पक के तैयार हो गे हे। अब हमन एकर ढक्कन ला निकाल के चना ला चेक कर लेथन। ये देखो संगवारी हो, चना एकदम परफेक्ट पक के तैयार हो हे। जब आप ये तरीका ले चना ला उबालहू, त आप मन के चना हर एकदम स्वादिष्ट और मुलायम बनही। त अब हमन एकर पानी ला छान के अलग कर लेबो। अब हमन गैस म कढ़ाई रख देबो। अउ एमा डाल देबो 2 बड़े चम्मच तेल। आप मन चाहो त तेल के जगह एला घी ले भी बना सकत हव। तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन गैस के आंच ला मीडियम कर देबो, ताकि मसाला हर जले मत। अउ अब हमन एमा डाल देबो 1 छोटे चम्मच जीरा, दू तेज पत्ता। तेज पत्ता आप मन एमा जरूर डालो संगवारी हो, एकर ले चना म काफ़ी अच्छा स्वाद आही। एक बारीक कटे हरी मिर्च, 1 छोटे चम्मच घिसे हुए अदरक अउ एक चुटकी हींग डाल के एला थोड़ा भून लेबो। मसाला हल्का भून चुके हे। अब हमन जो मसाला के पेस्ट बनाए रहेन, ओला भी डाल लेबो। अउ मसाला डाले के बाद हमन एला कम आंच म भूनबो, जेकर ले थोड़े समय के बाद मसाला हर तेल छोड़े लगही। आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा जो चना उबाले रहेन, ओला डाल लेबो अउ एला कम आंच म बढ़िया से भूंजबो। त इही फायदा होथे, जब आप मन मसाला ला ये तरीका ले डालथव, त चना म जो हे वो स्वाद भी बढ़िया से आथे अउ मसाला भी पूरी तरह से चना के ऊपर म लग जाथे। चना हर बढ़िया से पक चुके हे। अब हमन गैस ला कर देबो बंद अउ एमा थोड़ा सा धनिया पत्ती डाल के एला मिला लेबो। ये हमर भंडारा वाला काला चना के प्रसाद बन के तैयार हे। आप मन देख सकत हो संगवारी हो, चना कत्ता अच्छा से खिले खिले मुलायम बन के तैयार हो हे। अउ आप मन एला देख सकत हो कि मसाला हर चना के ऊपर कत्ता अच्छा से लगे हे। त आप मन एला अष्टमी और नवमी के दिन प्रसाद के रूप म जरूर बना के देखव संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगही काला चना के प्रसाद हर। त चलो, चना तो बन के तैयार हो गे हे। अब हमन बनाबो दानेदार रसीला भंडारा वाला सूजी के हलवा, जेकर बर मैं हर इहाँ ले हव 1 कटोरी सूजी। अगर आप मन ला दानेदार सूजी के हलवा बनाना हे, त आप मन थोड़ा सा मोटा वाला सूजी के इस्तेमाल करू संगवारी हो। आधा कटोरी शक्कर, आधा कटोरी घी, थोड़े से किशमिश, बादाम के टुकड़ा, काजू, थोड़े से पिस्ता। इहाँ मैं हर थोड़ा सा केसर ला गरम दूध म डुबा के रखे रहें। एहर आप मन के इच्छा ऊपर हे संगवारी हो। अगर आप मन करा केसर नइ होही, त आप मन एला छोड़ सकत हव। अउ ये थोड़े से दानेदार कुटे इलायची ले हव। अब हमन एकर बनाए के विधि शुरू करथन। सबले पहली हमन गैस म कढ़ाई रख लेबो। अउ अब एमा घी डाल लेबो। आप मन घी ला जत्ता जादा डालहू संगवारी हो, आपके सूजी के हलवा हर ओत्ते दानेदार अउ मुलायम बनही। घी अच्छा से पिघल चुके हे। अब हमन गैस के आंच ला कम कर देबो, जेकर ले सूजी हर जलय मत। अउ अब एमा सूजी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। आप मन सूजी ला जत्ता जादा भूंजहू संगवारी हो, ओत्ते अच्छा एमा स्वाद आही। त अइसने हमन एमा लगातार चम्मच चलाते हुए सूजी ला बढ़िया सुनहरा होत ले भूंज लेबो। पूरा 4 मिनट हो चुके हे। आप मन देख सकत हव, सूजी म सुनहरा कलर आना शुरू हो चुके हे। त अब हमन एमा डाल देबो काजू, बादाम अउ पिस्ता। एमन ला जब हमन सूजी म डाल देबो, त हमन ला एला अलग से भूंजे के जरूरत नइ हे, एहर सूजी के साथ ही भुंजा जाही। काजू, बादाम अउ पिस्ता हर बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन एमा थोड़े से किशमिश डाल देबो। लास्ट म मैं हर किशमिश ला एकर बर डालत हव संगवारी हो, काबर कि किशमिश हर बहुत जल्दी भुंजा के काला हो जाथे। अब मैं हर एमा डालत हव 2 कटोरी पानी। जे कटोरी ले मैं हर सूजी ला नापे रहें, उही कटोरी ले नाप के 2 कप पानी ले ले हव। अउ अब हमन कम आंच म सब चीज ला बढ़िया से मिला लेबो। बस ध्यान रहे संगवारी हो कि सूजी म पानी के मात्रा हर कम नइ होना चाहिए, नइ तो सूजी हर अच्छा से पक नइ पाही। अउ अब एमा डाल देबो आधा कटोरी शक्कर, अउ एला बढ़िया से मिला लेबो। एमा जो मैं काजू बादाम डाले रहेंव संगवारी हो, ओहर आप मन के इच्छा हे। आप मन चाहव त ओकर जगह नारियल के खोपरा भी डाल सकत हव, या फिर एला प्लेन भी बना सकत हव। अउ अब हमन एमा डाल देबो केसर वाला दूध। एकर ले हलवा म काफी अच्छा स्वाद अउ कलर आही, एकदम हलवाई वाला मन जैसे। हमन ला हलवा ला बहुत ज़्यादा सूखा नइ करना हे, एला हल्का पतला रखना हे, जेकर ले हलवा हर ठंडा होए के बाद भी एकदम मुलायम रहे। त आप मन देख सकत हव, हलवा हर गाढ़ा होना शुरू हो गे हे। त अब हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म हमन स्वाद बर एमा डाल देबो थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची। अगर आप मन करा इलायची पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हव। आप मन देख सकत हव संगवारी हो, हमर हलवा कत्ता अच्छा दानेदार रसीला बन के तैयार हो हे। अउ आप मन एकर एक एक दाना ला देख सकत हव, कत्ता अच्छा से आए हे। बिल्कुल वइसने बने हे ना, जो भंडारा म मिलथे। मोर तो देखत ही मुंह म पानी आ जात हे संगवारी हो। त चलव, फटाफट एला प्लेट म परोसथन। इहाँ मैं हर लेत हव दोना, जो भंडारा म मिलथे ना, मैं बिल्कुल वइसने ही एला परोसने वाला हव। अब हमन एक किनारे म डाल देबो दानेदार रसीला हलवा ला। अउ अब एक किनारे म डाल देबो काला चना ला। त ए लव, माता बर काला चना अउ हलवा दोनों तैयार हे। लगत हे ना ओही भंडारा वाला प्रसाद के जैसे। त अष्टमी और नवमी के दिन आप मन एला जरूर बनाहू संगवारी हो। अउ आज के मोर रेसिपी हर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक जरूर करव।